हे, ये तो छान्नी भी ना गेरी सै, बता। खाली पड़ी है, गोबर सै ठाणा में पड़्या सै, खोर सै खाली पड़ी सै। सालू ए! हाँ माँ। माँ की बच्ची, बटेऊ नी आ री सै क्याड़ै? देखिए, या भूखी खड़ी गऊ। छान्नी का टेम हो रह्या सै, ओ डाली चरपी की ना तैयार हो जा। गेर के खड़े अर टेम सर दूध काढ़ ल्यां, पर ना, तन्नै तो कोई काम करणा ए नहीं। माँ, मन्नै यो मधु तै कही थी, मखा बेबे आज छान्नी गेर दिए इसकै भी, वो कंबल काढ़े नी जाड्डे खातर, वै धोए थे, तो छात पर सुखाण जा री थी मैं, घणा टेम लाग गया उनमें। कंबलां नै बिजली मारै थी, पहले काम करण का वो पहले करै, हैं? इसी ए मधु अर इसी ए तू। फेर छोटी बात सै, ले इब कर दूंगी, इब तो दूध काढ़ण में 1 घंटा इतने चल लेंगी। हाँ, ईब कर देगी, तेरी मर्जी तै कर किमे करणा सै वो, मेरा कहणा ना मानिए, पर याद राखिए, या भूखी राखी सै ना, तै भी जब चली गई ना रसोई में टूक काढ़ण नै, अर जब रोटी तोड़ भी ली, उस कढ़ाई में तेरा चून सा होण दूंगी। क्या तै रोटी तो खाऊंगी, सारा दिन काम नहीं करूं मैं। खा के दिखाइए तू। यो कौन सी बात है माँ? इस्से ढाल भूखी रहिए, आगी समझ में? इसनै टेम पर मिलेगा ना गऊ माता नै, तो तन्नै मिलेगा। अर घर में जो मैं कहूंगी ना, वो काम उस हिसाब तै होगा। हाँ, तो उसे हिसाब तै होगा, पर इस सजा देने वाली कौन सी बात है? मैं कैद खाने में थोड़ी हूँ। चांच ना चलाओ घणी, अच्छा? ना एक दूंगी गूंठे। मारो ए मत, इस घर में बड़ी उस दिन कुटण लाग गए थे। कितने ना मरदी तू, फेर भी बकरासी होण दिया सै। मारणा चाहो के फेर एक दिन मार दो, घेटी में गूंठा दे दो मेरे। या जबान ना लड़ा, छान्नी गेर दे। गेर दे, खुद बाहर हांडी जाएंगे सारा सारा दिन। हे भगवान, बोले बहुत सै, ठा के घेंसला इसा दूंगी पिंडियां पे। उठण नै भी तरसेगी, पर मड़ा काम लेणा सै। रीस करै सै, मधु कर लेगी। क्यों कर लेगी मधु? तावली गेर। चोखा घाम सा काढ़ दिया, काढ़ दिया, थोड़ी देर कुदड़ का पे। माँ। हाँ बेटा। वो थारे बेटे का फोन आया है, वे न्यू कहवैं थे आज थोड़ा जल्दी आवैंगे। फिर? फिर के, न्यू बोले एक फिल्म देख के आवैंगे, फिल्म लाग रही होगी। अच्छा, फिर जाओ, तै ब्याह पाछै किते घूमण नै भी ना गई सै। हाँ माँ, वे न्यू भी कहवैं थे आज खाणा बाहर ही खावांगे, तो आप थारी बता दो, थारी बणा के जाऊँ अक शालू धोरै खा लोगे? ए, रोटी राटी तो मैं खा लूंगी, पर थोड़ी देर पहले छोरे का मेरे धोरै ही फोन आया था, उसका सिर दुखै था। तन्नै बेरा ए सै, उसकै माइग्रेन की प्रॉब्लम न्यू सै अर सिर पाटण नै हो रह्या सै। पर कोई बात ना, तन्नै तो फिल्म दिखा के ही ल्यावैगा, तन्नै कौन सा नाटैगा। पर न्यू सै बेटी, ठीक सै ले, कोई बात ना, रोटी तो मैं आप भी पो ल्यूंगी। माँ, पर उननै तो मेरे आगै कोई जिक्रा ना करया कि उनके सिर में दर्द हो रहा है। हे, कोनी जिक्रा करया होगा, न्यू सोच्या कदे दुखी ना हो जावै। अच्छा, फिर तो मैं रहने दूंगी, आराम ए कर लेंगे वे। ना ना बेटी, चली जाइए, कदे फिर बाद में न्यू कहवैं ना कि माँ नाटगी। ना ना, इसी कोई बात कोनी, अगर उनकै तकलीफ है तो फिर मैं किस तरह जा सकूँ हूँ? आराम कर लेंगे वे, आ जाएंगे जब जल्दी। हाँ, या तो सही, न्यू करिए, रोटी जल्दी बणा लिए, खा पी के सो जाएगा अगला। ठीक सै, क्यां की सब्जी बणाणी फिर, न्यू बता दो। देख लिए के धरया सै बेबे, मेरा तो चटणी खाण नै जी करै सै। रोज रोज दाल के आलू खा के मैं तो ऊब ली कती। ठीक सै, तो मैं चटणी बणा दूँ। ठीक सै बेटी, बणा लिए। हाँ, न्यू करिए, दो घूंट चा की बणाइए। बणाऊँ। देख रामण नै, सारी हाण भांडण के बहाने ढूंढे जावै सै, कुकर छोरे कै गेल गेल होई रहूं। पर कोई बात ना, एक बार छोरे नै आ जाण दे, फेर बताऊंगी सासू चीज के होवै सै। इब्बे इसनै मेरा प्यार प्यार का रूप देख्या सै, असली रूप देख लेगी ना, उस दिन ठा कै झोळा अर फट जागी अड़ै तै। देख्या, बहू नै घाल दी होगी ना टूटी खाटली में। किसी बात करण लाग री सै, बहू की के हिम्मत सै जो टूटी खाट में घाल दे। इसनै तो उधेड़ूं सूं, नई जेवड़ी घालूंगी अर कती कच्ची खाट पर सोऊंगी। रहण दे, रहण दे, बात ना बणाया कर, समझ गई ना घणी। शुरू तै आदत सै तेरी बात बणाण की। तू न्यू ना सोचै अक मेरी चौधर ना सै, मेरी इतनी चौधर सै, जब बहू नै एक बार काम की कह दूंगी ना, भाजी आओगी खरनाटे तै कती। हाँ, वे तो मैं रुक्के सुणे जाऊं सूं, 10 रुक्के मारै सै जब एक बार आवै सै, अर मेरे आली बहू नै एक रुक्का मारूं नै, सांस ऊपर का ऊपर और नीचे का नीचे। तन्नै बेरा सै एक बात का, ईब न्यू बोली, फिल्म देखण जाऊंगी, एक बार आँख काढ़ी थी, समझ गई अच्छी तरियां। अच्छा, ये फिल्म देखण जावै थी अर तेरी आँख तै वा डर गई, हैं? तेरा तो छोरा भी कदर ना करता तेरी। अर बोली, मेरला बेटा 10 बै तो न्यू पूछै सै, माँ रोटी खा ली, माँ नहा ली, माँ घूम आई, माँ सत्संग में चली जाया कर, तीरथ पर चली जाया कर। रहण दे, रहण दे, कितनी बात बणावैगी, सारी बातां का अच्छी तरियां बेरा सै मन्नै। ए तन्नै बेरा ना क्यां का, हांडी जा बहू के आगा आगा काम करदी, भाजदी। सब किमे देखूं मैं, तेरे लखण गाभे तेरे सड़ी जा सैं, वे भी ना धोवे। रहण दे, गाभे तो तेरे सड़े सैं, अर 10 दिन के जूठे बर्तन बहू तो मांजे कोनी तेरे, तन्ने मांजणे पड़े सैं आखर में। लुगाइयां म्ह हांडे तू झूठी बात बणांदी होई, लप्पन दूती तू। क्यों मुँह नै थोथा करण लाग रही सै? तेरी बहू नै बोलण ताईं की तमीज कोनी, अर मैं तो देख कति कच्चे लत्ते धोए धाए पहरूं हूँ। तेरली बहू का हाल चाल, रंग ढंग, गली में चालणा, हैं, जणु कीड़े पड़े सिर में, सारी हाण तो न्यू करी जा सै। अर बात सुण, लोग बात बणा सैं, या के दो आँख के पड़ रही सै, ना तो घूंघट पल्ला करे, ना किमे और, तेरी कदर तो धूल में रुळ रही सै। मेरी बहू तो किमे नहीं कह देगी, समझ में आई बात? अर वा नू करे है ना, तो मैं नू कहूँ, आधे गाम की लुगाई तो जळ जा सै, अर तेरी बहू हांडे सड़ी होड़ी, जणु बिटोड़े में तै बास उठ रही सै। वा तन्नै भी तवा पे बैठावैगी कुएं ताता करके, क्यों टेंशन ले रही सै? ओहो, रहण दे, तन्नै तो वा तेल में तलेगी ना, जब बेरा पटेगा। मेरे लिए तो किमे करेगी ना, वा मेरी बहू सै, अर तेरे आली नै थू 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 करवा राखी, वा गाम में लिकड़ेगी ना, जिब बेरा पाटेगा तन्नै बात का। के बात है? तू साफ करती हांड्या करे के थू थू नै? हाँ। घणी बोलण की जरूरत ना सै, हाथ तो आज भी मेरा ही ऊपर सै। घणी ना दंगालै, घणी ना दंगालै, जिसी तू सै ना, तन्नै मैं जाणू सूं। इसी आए गए घरां की तू सै, इसी ए तू बहू ले आई। सही बात कही है किसे नै, खुद की तो देखे कोनी, दूसरां नै कहंदी हांडे सै। तू सै आए गए घरां की तो, तेरे घर के तन्नै आके बूझे सै कदे भी? कदे भी ना बूझे, कुण सी कूण में पड़ी सै तै। तू तो रोज पीहर बैठी रह सै नै, क्यों होठां नै बधाण? मैं क्यों बैठूंगी पीहर में? पीहरिये तो मेरी खबर लेंदे रहवैं सैं, ठीक ठाक सै के ना सै। वो न्यू खबर लेवैं सैं, बहू नै तेरा चून तो ना उसण दिया सै। ये चून तो तेरे ली बहू उसणेगी तेरा, वा हांडे सै अनपढ़ गवार है। उसनै नू कोनी बेरा, ऐ का अक्षर के होवै सै। यो सांस ढंग तै ले ले जा, ना तेरे जांदी एक साथ गुरबण सी भरेगी वा बहू। रहण दे, रहण दे, तू अपणा ध्यान राखिए। अर मैं तन्नै कहूँ सूं, इब तो ये खाट इतनी सी तली में लाग जावै। तो चल ना भूंडे थोबड़े की। हाँ, तू तो भूंडे थोबड़े की तो, बेशरम लुगाई सी। ले भाई, कसूती एक मेरी लुगाई है। के हो गया? आड़ै के करो? सारा टोह्या, भूखा मरदा आया हूँ। टोहण नै फेर घरां मांग लेते, माँ थी, वा थी, थारी बोड़िया थी। पर वो किसी जय करें थी, तन्नै बेरा है, तेरे बिना के रोटी खाया करूँ मैं? हाँ, मेरे बिना रोटी ना खाओ, सीख ल्यो खाणी। अर मन्नै छोड़ आओ मेरे घरां। घरां छोड़ आऊँ? किमे वाणा सै के कोए थारै? वाणा कोन्या मेरे घरां तो किमे, पर आड़ै बाहर आ रही हूँ मैं। मन्नै कोन्या रुकणा, ना मेरा इब आड़ै जी लागता। अच्छा, तो या बात है। माँ नै समस्या करी है किमे न किमे तेरे जी नै। बेरा तो तमनै सारा है, पर तम खुद चुप रहणा पसंद करो। क्यों? वा थारी जन्म देण आली माँ होगी, अर मैं बिराणी जाई, मेरा दर्द किसनै दिखै? सारा तो मैं थारा घर का काम करूँ, अर फेर थारी माँ खुद तै जितनी बूझ ना करती, एक टेम टुकां के टेम कुत्ते नै भी याद कर लिया जाए। अर मेरे ती फट दे नू बोली, आज थोड़ी छानी वारी बेई थी, बोली सांझ नै टूक ना खाणे, रसोई में नहीं दिखणी चाहिए। क्यां तै मैं कोई कैदी हूँ आड़ै, अक जी करै जब मन्नै उस ढाल की पनिशमेंट दी जागी। बहू किते गाल देण लाग जाए, बहू किते मारण लाग जाए। अरे ओ बावली लुगाई, उसका बूढ़ा दिमाग हो रहा है और बाळकां किसा मन हो रहा है। बूढ़ी तो मेरी माँ भी है, हैं? मेरी भाभी नै कती हाथां पर राखै है, कहते तू तड़ाक तै भी बात ना करे सासू बहू आपस में। अर उरे, उरे मेरी कोई बूझ ही कोनी। एक बात बता, मैं तन्नै कदे किमे कहूँ? तू तो सबेरै जा है, सांझ नै बड़ै है, तू कह ना कह बराबर है, रहणा तो मन्नै माँ के गेल पड़ै है ना, मन्नै मेरे घरां छोड़ जा, मैं तो उड़ै रहूंगी। देख स्याणी, तन्नै मिलवा ल्याऊंगा, तेरा मन उठ रहा है तो सांझ नै उल्टे आ जावांगे। मैं कोन्या आऊँ सांझ नै उल्टी। तेरे बिना आड़ै कौन संभालनिया, कौन करेगा घर का, बता? नू रही ना तो इस घर में कोई मन्नै संभालनिया ना पावैगा। मैं तो तावली पूरी हो लूंगी। एक तो मैं पहलवान घणी हूँ, ऊपर तै दूसरा दिन मेरे टूक बंद कर दे कि मैं घणा अनाज खाऊं मैं थारे घर का। घणा माड़ा मन ना करे, चुप हो जा तू। मैं धमकाऊंगा माँ नै करड़ी करके नै। सोच ले, अगर थारे पे समझ आए तो ठीक है, ना तो बिना कहे म्हारे घरां छोड़ आइए मन्नै। ठीक सै, कद तक हांडूंगा रे बाड़े में जगह ढूंढती। मैं नू कहूँ सोच ली और विचार कर लिया, मन्नै के बेरा कोन्या तू आगे काम करे है और तन्नै माँ सुणा दे है। चल रोटी घाल, मैं करूँगा करड़ी करके माँ नै। तेरी माँ नाट रही रसोई में बड़न तै। तू चाल तो मैं देखूंगा माँ नै, जिब कह दी तेरे ती मन्नै। माँ नै भी हाथ ला दिए भाई जमा। माँ, के बात होगी? अड़ै क्यां तै बैठी है? कुछ ना भाई, सिर में दर्द हो रहा था। तो सिर में दर्द हो रहा था तो गोली ले लेंदी। ले ली भाई गोली। किते नहीं आराम पड़ता। तू आज इतनी जल्दी क्यूकर आ गया? इतना तो काम भी कोन्या था आज ऑफिस में, और फिर मैनेजर भी जा ही रहा था, मखा ले ल्यां छुट्टी। और बताई थी तेरी बहू तै, बताई नहीं उसने? हाँ, बताई थी, फिल्म देखण जावांगे। सही है माँ, वो भी मेरे गेल्या कळ्या करे जा है। मखा आज दिखा ल्याऊंगा, बोलता कोनी किमे, जी राजी हो जाएगा इसका। फिर भाई, तू तो इसका जी राजी करदा हांडै सै, अर या तो राजी कोन्या नै। या तो अगली फोन काट दे, सिर नै आई सै, हांडै गा बड़ा फिल्म दिखांदा, बड्डे शहर में लेके जावैगा, के 2 रुपये का ओड़ै खर्चा कोनी करै, ना किते घुमावै फिरावै। बता फिर के फिल्म दिखाणी सै? इसी तो किमे बात कोनी माँ। भाई, कसूती मुंडी तेरी या बरड़ाई सै। फिर मेरा भी माँ का कालजा था, मेरे ते भी ना रुक्या गया। मन्नै ही भीतर जाके भाई दो चार बात सुणा दी। के करूं, मैं तो माँ रहगी ना। चल कोई ना, तू आराम कर ले माँ। देख भाई, समझा तो दिए, पर खामखा मेरा नाम ना लिए, क्योंकि तन्नै तो बेरा ए सै, थारा बाबू तेरी ओड़ में बोलै सै, न्यू कहवैगा तन्नै घर का नाश कर राख्या है। कोई ना, तो कह दी जद मैं कर लूँगा, कर ले आराम, दळिया में बैठी रहो, भूंडी लागे कोई आ जाएगा तो। दो घूंट चाह की बनवाइए। ठीक सै। आ गए? कपड़े बदल लो तो रोटी लेके आऊं मैं। मन्नै भूख कोनी। क्यों? क्यों, के होती? भूख क्यां तै कोनी फिर? कोनी तो कह दी। तो किमे बात भी हुई होगी। किमे बात कोनी, नींद आवै है, सोऊंगा मैं। हाँ तो रोटी खा लो पहला, फिर सोणा ही ना है। मन्नै भूख होगी ना, मैं आप घाल लूंगा, और ना बण रही होंगी ना, तो पो लूंगा, सारी चीज आवै हैं। तो मेरी बनाण खातिर, मैं बना के दूंगी रोटी, आप क्यों बनाओगे? तेरा के है, तू आज जांदी तड़कै चली जा, पाछै पो के नै खाणी है खुद नै। इतना एक आदमी नै आणा चाहिए, लुगाई नहीं दे तो खुद करके खा ले। हो के रहा है? किमे कोनी हो रहा, परां नै हो ले, सोण दे मन्नै। डांगर नीरण का टेम हो रहा सै, इस भैंस नै खोल के ना। हाँ माँ। सानी को घेर ना। के चाहो है? के हो गया? क्यों ढकणी में चून घलवावै तू मेरा? क्यां तै घल गया तेरा ढकणी में चून? क्यों इस तरियां बढ़िया गैल पड़ी रहा कर बेमतलब में, बता। क्यों भाई, मैं बावली हो रही सूं के उसके गैल पड़ूंगी? बावली हो रही सै। हाँ रे, मन्नै तो इसा लागै बेटा, तू 10-15 जन्म रांडा रह्योड़ा सै, अर तेरा मसां ब्याह करया सै। के बात, घणी अच्छी लागै सै के लुगाई? खूब अच्छी लागै है। न्यू भी सोच ले, अगली घर छोड़ के आ रही सै, माँ बापां तै दूर है, अर तू इन्नै परेशान राखै आड़ै। वो बटेऊ अपणी छोरियां नै कायल करण लाग गए तो रे। अच्छा, कायल करें के न्यूए सै, सारे लखण दे राखे हैं, अर तेरी लुगाई नै उस मूसी सी नै भर दिया के तू ठाडा। अरे तन्नै माँ तो अच्छी ना लागदी, अर वा लुगाई तन्नै चूहिया सी अच्छी लागै। शरमा सै? जिस दिन देखण गई उस दिन कोनी लागी के तन्नै वा मूसी सी? अरे मैं तो न्यू सोचूं थी हो जाएगी लेबर सर की, पर उसी ए रही, वा ना सुधरी। अर फेर काम का क्यां का लखण ए कोनी। अर तू इतनी मेर क्यां ले रहा भाई? ठीक ल्यूं सूं मेर मैं। फांसी कोन तोड़ राखी, बढ़िया घी दूध खा सै अर मौज मार सै, अर जी करे सै वो काम करा, आधा काम मैं करूँ सूं। आंत मूसी पड़ी सै उसकी, घी का कभी ताला राखे सै, क्यां में घी दूध खा लिया माँ? हाँ रे, गूंद घाल दी उसका। घाल दे, अच्छी बात है। आगे जाडे आगे उभर जाए किमे। घणा कोनी बोल सके, हैं? तेरी चांच घणी चालण लागी सै, इस जीभ नै काट दूंगी, कंट्रोल में रह। लुगाई आला देख्या कोनी सा, मानत कोनू का न कदे गूंद के लाडू घाल के खा ले। तो क्यां का तोड़ा थोड़ी सै घर में, तू भी खा ले अर वा भी खा लेगी माँ। मैं न्यू कहूँ सूं तू उरै तै खड़ा हो जा, ना तेरै इसे मारूंगी। तो फिर न्यू घर ना बिछा करे, ठीक सै, उधर जा ले। ए, घर आला चाल के ना। कोर्टां में हांडी चक्कर काटदी, केस कर दिया अगली नै। चल्या जा तू, तोड़ दूंगी तेरी देही नै। और ऐसा कोर्ट, ये तेरे बरगी, जो तेरे लुगाई आ रही सै ना, इस तरह ये कोर्टां में हांडावैं सैं, सत्यानाशण है। घर बसाणा तो बस की बात कोनी, सासू ससुरे की कदर नहीं करणी, बस बेशरमाई खिंडा दे आजकल आली। के करके छोड़ेगी? के बात होगी? चौधरी का फोन आया सै, न्यू कह छोरी दुखी सै आड़ै, तन्नै किमे नहीं कह दी सै? स्याणा, मन्नै तो किमे भी ना कही, के बात होगी इसी? अर म्हारे घर की बात उनके घर तक कुकर पहुंची? तो तन्नै पहुंचाई होगी, तन्नै किमे बहू तै कही सै, आपे जागी फेर बात तो। स्याणा, मैं तो कद्दे किसे नै कुछ कह के राजी कोन्या, आपनै तो मेरा बेरा ही है। तेरा मन्नै सारा बेरा, तू जिस रंग की सै, जिसी कोन्या, ठीक सै, पाड़ तिवाड़े तन्नै करवाए हैं ये। मन्ने इसा कर के दिया? मैं तो कुछ कहंदी भी कोनी किसे ने भी। घर का काम सै मैं वो आपे कर ल्यूं सूं, और आपने बहू का बेरा ए सै, वो छोरे तै जाड़ जलावे सै अपनी। आगी नी या बात, हैं? तू मेरी माँ आगे भी न्यू ए रोया करती, मेरे आगे भी न्यू ए रोया करती, और दोनों हाथ तो बजा देंदी तुम, ले आंदा हूँ। फिर वो टाइम अपना और था, तन्ने बेरा सै तेरी माँ का किसी थी वा, मेरा तो उसके आगे सांस ना पाट्या करता। सांस ना पाट्या करता, और तन्ने न्यू ए बहू गेली खसमाना करया सै। मन्ने किमे ना कर राख्या, वा छोरे ने पसंद कोनी करती, असल में तो बात या सै। आगी नी तेरे मुंह तै या बात, तन्ने के बेरा, हैं? म्हारे आगे को आंदी नी या बात, तेरे आगे न्यारी आओगी। तो मर्द माणस बाहर ने रहवे है के घर ने रहवे सै? मैं लुगाई सूं, मैं रहूं सूं घर ने तो। मैं तो उसने एक काम भी ना बतांदी, खुद आगे आगे उठकर अपना आप काम कर ल्यूं सूं। तेरा ये क्यों ना होगा, ऐसा काम कर ले है, काम तो बहू करे सै, मैं देखदा कोन्या, मैं घर में कोन्या। श्याणा, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, मन्ने इस तरह कोई काम ना करया, या बहू ए काम करे इस तरह ले, कदे तो छोरे ने भड़का दे सै और भड़का के ने लड़ाई करके ने खुद अपने घर ने फोन कर देवे सै। ई बता, उनने किसतरियां बेरा इन बातां का, इसने तो बताई होगी। तेरे तो बता ए दी सै मन्ने, किमे कह भी ना दी। तो श्याणा, अगर तन्ने काट के दाब दूंगा, तन्ने कदे भी बताई कोन, देख ली, तू जाणे ना मन्ने। तो कदे इस तरह की बात सामने आवे तो बेशक मार दिए, फिर इब्बे भी क्यां तै हाथ ठाण लाग रहा है मेरे ऊपर। घणे चौधर के फार्म ना भरे। ठीक सै। जबान नी चली रै, कोन्या एक गाड़ी जबान ले रही सै, सारी उम्र काट दी तन्ने मेरे धोरै। मन्ने बेरा तू कितना पाणी में कितना कोन्या। इस बहू ने तो कति जीणा हराम कर राख्या सै। मेरा इसा जी करे लेके सोट की इसकी देही बधा दूं, पर करूं के, यो बुड्ढा भी तो आड़े गड्डे जा सै। के बात हो रही है? मैं तन्ने नू कही थी, मैं कहा मैं वेट लगाऊं, इतने ये पलट दिए तू। किस सोच में बैठी है? के सोच में बैठूं थी शालू, मैं तो किम्मे समझ में ना आ रहा, मेरी गैल हो के रहा है। किमे तो बात है बेबे, मैं तन्ने दो दिन तै देखण लाग रही हूँ, ना तू ढंग तै खाती, ना पीती, ना किमे बतांदी। ये बात के सै? आदमी जब भी खाया पिया करे, जब उसका मन राजी हो। फिर बेबे, घर में तो सब ठीक ठाक है, तेरा मन राजी क्यां तै कोन्या? के बात, पीहर में कोई दिक्कत है के? ना, पीहर में तो सब ठीक सै, उरे ठीक कोन्या किमे। मेरे तो न्यू समझ में ना आ रही, मैं कमी कित छोड़ूं हूँ, आगे तै आगे सारे काम करण लाग रही हूँ, और फिर भी मेरा न्यू ढंग तै बात भी कोनी करदा मेरे तै, के बेरा के हो रहा उसके। तो फिर पूछ ले ना। पूछूं तो जवाब भी ना देंदा ढंग तै। क्यां तै बेबे? हाँ, उस दिन तो मन्ने देखा था, तन्ने शॉपिंग शॉपिंग करवा के ल्यावै था। मन्ने तो सब किमे ठीक ए लागे था। तन्ने साची बताऊं शालू एक बात, मन्ने तो ऐसा लागे है, ये मेरी सासू कर रही सारा नाश, नरी मीठ बोली है, मेरे आगे किमे है और उसके आगे किमे है। हे बेबे मधु, अन दुरानी जेठानी का तो के कहना, तेरा आदमी कोना बोलता, सासू मीठ बोली है, मेरा आदमी ढंग तै बोले है, तो सासू कोना बोलती। तो देखा ही है घर में, ऊपर आसो नीचे टूक राखै है। मेरा तो कई बै इसा जी करे है, छोड़ के इस घर बार ने और अपने घरां चली जा। फिर नू सोचूं। मेरे तो आप नू ए हो रही है, भाज ले आड़े तै बस। ना मधु, फिर या भी तो सोच आवै ने, भाई भाभी का राज हो रहा उड़े, कितने एक दिन राख लेंगे? तो करांगे के, नू बता ने, मेरे पै तो कोन रहा जा इस माहौल में घुट घुट के। आए तू तो पढ़ी लिखी भी है, मैं तो बेबे दो अक्खर भी ना सीख री, किते नौकरी पेशा ही कर लूं, आड़े तै लिकड़ के जा भी तो कित गई। मन्ने तो बात भी पूछने की कोशिश कर ली, बात के बता दे, कोनी। तो आपकी माँ का भगावड़ा तन्ने बात क्यों बतावैगा? अरे इनका नू भी ना भरोसा, दोनों चल्ला है, के बेरा के कान भरे हों। तो बेबे किमे न किमे तो करना पड़ेगा, जब अपना घर बसाना तो। मन्ने तो बेबे इसा लागे है, के तो या लुगाई मन्ने भूखी मार देगी, और जब भूखी ना मारी ने, तो किसे दिन गैस में जला के जरूर मारेगी। घणी निर्भाग है। शालू, मेरे मन में एक बात सै, अगर तू मेरा साथ दे तो। साथ ना तो बेबे, मैं तो तेरे साथ ही हूँ, पर करना के पड़ेगा? करना कुछ कोनी, जिस ढाले अपने गैल बर्ताव करें ना, नुए करना है इनकी गैल, जब बे काबू में आऊंगी। तू बावली हो रही है के? बावली के? घर में तीन तीन मर्द माणस हैं बावली, आए मारेंगे अपने ये मर्द किमे ना बोलते, पाछे के बोलेंगे? बात तो तेरी ठीक सै, उनका आखा आगे होण लाग रहा सब। चल, नुए करांगे, आजा। चल देख लेंगे तो फिर चां चां करेंगे। अरे मैं तासला ले आऊँ हूँ, तासला भूल आई। याद करके ले आइयो सारी चीज। आ तावले आ जियो, फिर वार हो जाएगी। ठीक सै। हाय, ए दादी। हाँ माँ। मुड्ढा घाली बैठी तू, यो गेट खुला पड़्या सै, किसके धोरै फोन करे थी? तो माँ, पिछला गेट खुला है, इसमें कुण होगा, बणी पड़ी है कोसों दूर तक। फिर भी कोई बड्डा स्याणा आ जाए तो के फर्क पड़े है? बढ़िया मैं कह, कुडलिया होगा कंडे चलवा के, मेन गेट तो बंद सै। फोन किसके धोरै करे थी? थारे बेटे धोरै करूँ थी। जल्दी के दिले करी थी, बड़ी राजी हुई सै। के कहती? के काम था तने? काम के था अपना आदमी तो फोन नहीं कर सकती। बाजार में जा रहा था तो मखा सामान ले आओगा। के सामान? ए माँ, देख, एक तो मैंने मंगाया है, ये अपना देसी घी है ना, वो खत्म हो गया था। और इतना बनाया, मखा एक तो देसी घी लिए 2 किलो, खांड मंगवाई, कई चीज मंगवाई है, बेसन मंगवाया, मैदा मंगवाया, घणा ही सामान खत्म हो रहा था। क्यों? पीपों में चून कोनी? सूजी भी मंगवाई है, हलवा बनावांगे सांझ ने। ओ, मरगी रांड खटाई बिना, तने के सरै सै, तने तो यो चटोरपन चाहिए सै। पीपों में चून कोन्या, पो के टिकड़े खा ले। क्यां तै माँ, तेरा बेटा इतना कमावै है, किस खातर कमावै है? अपने खातर तो कमावै है। अभी दो तो जणी हाँ, क्यों सुख के टूक चाबां, एक जिंदगी मिली है। के बेरा अगला जन्म तो भगवान कीड़ी बनावै, कुत्ता बनावै, बिल्ली बनावै। इब तो आराम तै जी, और तेरे तो भी कम ए साल रह रहे। हाँ, मेरे खातर तो या ए खैर मना सै, एक आध घंटा और ना जी जा, और इस पाछे या मर जा, बस, और तेरे राज हो जा। शर्म आ तने बोलदे नी। ए भाई माँ, मेरे पर तो गटर गटर करया कोना जा खाण पीण की चीजां, मैं तो खुल के खाऊंगी, सीधी बात है। अगर तने बुरा लगे ना, मुंह फेर के बैठ जाइए। हाँ, गेल ने तो किमे देखेड़ा कोनी, उड़ै तो चून आया करदा 2-2 किलो। और आड़ै, आड़ै तने मिल गया खुला खाण पीण ने, इब तेरी तो ऐश आगी। फेर के नाचे गाए मिल गया, सात फेरे लिए सैं। वो भी मेरी दादी नू कहा करती, माँ, लुगाई का ब्योंत आदमी के दम पै होया करे। आदमी मेरा खुला कमावै तो खुली खांगी मैं। ओहो, सात फेरे तन्ने ही लिए हैं, मैं तो भाज के बड़ी थी, बिना ए फेरे आ गई थी। फेरे लिए थे तो सब कह की हो री मालकिन, यो के बता तू गेलड़ थोड़ी लाई थी। तो यो कौन सी तू चाह सै अक मैं मालकिन कोई दिन बैठी रहूं, मनाण लाग री कह रे। तो भाई माँ, खैर की बात है, इब तू खुद ने देख ले, इब बुढ़ापा होगा तो मरना भी पड़ेगा। घणी कोनी बोलै सै, हैं? तेरी जीभ किमे ज्यादा ए कोनी टूट गी सै के? तू कोनी बोलदी, वा तेरी माँ सिखावै तने। देख माँ, मैं तेरी इज्जत करूँ ना, उतनी इज्जत अपनी माँ की करूँ। मैं तेरे बदले दूसरा पे किमे गलत नहीं सुनती ना, तो तेरे पे उस बदले गलत नहीं सुनूंगी। बतेरी होगी है, अपनी दोनों की बात है, मेरी माँ ने बीच में क्यां तै ल्यावै है तू? अच्छा, सारे घर नू रोंदी हांडै सै तू चुगली चाटे, मेरी सासू नू, मेरी सासू नू। मैं? ताले रखै सै, फलाणे रखै सै। पहले है ना माँ, झूठ बोलणिये नरक में जाया करते। जच ली, आजकल आले के बुखार भी ना चढ़ती, घर तै बाहर पैर तू मन्ने टेकण दे ना, किसे बिरानी लुगाई धोरै मन्ने बैठण दे ना। अरे घर में जा तो भी दूर तै कहेगी, "चाय बना दे, मैं आऊं सूं लेवण ने।" मैं किसकै आगे रो ली? वा फूलपति कहवै थी, बोली, "तेरी बहू तो बोल्या माँ गई थी घर ने, और बोल्या बेरा ना तै तो थी कोनी घर ने, और के के कहवै थी।" चाची आड़े थी। इतनी दुखी क्यों राखै सै? चाची आड़े थी माँ, मैं बोली भी हो तो उस लुगाई तै। चाची तो साँपां की मौसी सै, नागण सै या तो। वा गबेरे की माँ सै फिर तेरी फूलमती। घणी कोनी बोलै सै, और घणा ज्ञान कोनी बांटै सै। बस तो भाई माँ, बतेरी होगी है, घणे दिन दब के रह ली। इब ना तो मैं अपनी माँ बदले सुणूं, ना सुणूं मैं खुद के बदले। ना, तै तो क्यां ने सुणै थी, मैं सुणूंगी। मेरे दिन बुरे आगे, मन्ने तो नू लागण लाग गया, अपना टेम सोच के जी ल्यूं, ना तो केरा कुइयां में का मार करे, किमे खुआ प्या की। अपनी सोच सुधार ले माँ, जिंदगी आपा सुधर जाएगी। 24 घंटे खाण पीण में, बोलण में, सब एक है, मैं तो हाय हाय, या हाय हाय, एक दिन ले बैठ्या करे कुणबा ने। खुल के जीना चाहिए माणस ने, भगवान भी खुश होवे। ओहो, जणु राजे महाराजा की बेटी सै, किसी बात आगी, पतर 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 बोलण। धणी तो राजा सै ना मेरा। हाँ, धणी ले आई थी तू तेरे गेल तै, धणी मन्ने ए जाम्या होगा। आवै सै दो दिन अर धणी मेरा, धणी मेरा, धणी, या बात भूले जा सै। अक या सासू ने जाम्या होगा, ये धणी जिब्बे बण्या होगा तेरा। पर करड़ा काम हो गया इसका तो। अपना ए टेम सोचना पड़ेगा, एक एक दिन के धक्के मारने हैं, जीना जीना कुछ ना रह रहा। माँ। ले आई बेटी चूरमा? चूरमा कोनी लेके आई, आज तेरे खातर मैं हेल्दी डाइट लेके आई हूँ, खा के देख एक बार। यो के ल्याई तू घास फूस? मैं कोनी खाऊं। घास फूस कोनी माँ, सेहत बनाने की चीज है या। एक बार अपने आप में झांक के देख, किसी फूलदी आवै है। कोई लुगाई तेरे बारे में उल्टा सीधा बोले है ना, मेरे पर सुनी ना जाती। ज्यां तै मन्ने सोची, अक माँ खातर आज कुछ अलग सा बनाऊं। फिर मन्ने चुप करने की बजाय तू उन लुगाइयां ने चुप कर के आती। तो कितने के मुंह बंद करां? और फिर माँ, तू डेली चूरमा खावेगी तो शुगर कोनी बढ़ जाएगी? और शुगर बढ़ जाएगी, फिर तू बीमार हो जाएगी, फिर तेरे पर खाट में तै उठा नहीं जाएगा। और तो और नू कहा करे, शुगर आला आदमी की तो कदे चोट लाग जा ने, पर चोट भी ठीक कोनी हो जल्दी सी। ए बेटी, मेरी बात सुन। बेटी ना माँ, तू मेरी बात सुन, मैं तेरी भलाई खातर कहूँ हूँ। ए तो यो मेरे तै खाया तो कोनी जावे, इसते खांदे मेरे उल्टी पड़ेंगी। कितने उल्टी कोनी पड़े, एक आध दिन दिक्कत आओगी, फिर बाण पड़ जाएगी। सारी उम्र कमाई क्यां खातर सूं, बुढ़ापे में सुक्के साग खाऊंगी के? एक ही में घी चूरमा खुआ मन्ने तू। घी चूरमा तो माँ तने खाया ए ना है, जब पे तो खा खा के फूल गई, तेरे सूट भी ना मिलते ने इब के इब तो। तेरी जीभ ना काट ले, समझ गई ने? तर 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 ना चलाया कर। तो माँ मैं गलत कोनी कहंदी, सही ए कहूँ हूँ। ए तू रुक जा, सही गलत ने कहण ने, समझ गई? जाके चूरमा बना ले। चूरमा ना माँ, थारे बेटे तै बात कर ली, उन्ने नू कही है, माँ ती आज पाछी या ए चीज देनी खाण खातर। ले, हैं? बहुत अच्छी है, खा, खा के देख। घणी सिर पर खेल गी या बहू तो। आ जाण दे मेरे बेटे ने। देख, तेरी देही ना तुड़वाऊं तो फेर देखिए तू, मेरा नाम कोमल नहीं। ये मजबूरी में भूखी मरती, के करूँ, खाणा तो मन्ने ये पड़ेंगे। आ जाण दे छोरे नै, देख, उसकी तो तसल्ली इसी घलवाऊंगी। आ गया बेटा? हाँ माँ। के भर ल्याया ओड़ै बड़ा झोला में? यो बाजार में तै सामान लिया, तेरी बोड़िया नै पर्ची बना के दी थी, मैं तो सारा ही लिया आया। हाँ बेटा, तैं तो बहू खातर पूरा बाजार खरीद सकै है। तन्नै बेरा भी सै, मेरे ती वा के के बोली सै, अर और तो और मारण भी चढ़ गई आज। बेटा, जो तेरी जगह हो ना, तो के मजाल सै बहू की मेरे ऊपर हाथ ठाण की। पर तू कोन्या किते तै भी, भला बखत तेरा बाप मर गया, मन्नै थारे ठोकरां में छोड़ गया। उसकी इतनी हिम्मत होगी, तेरे ती किमे कही उसने माँ? काल ही तो तू ए कहा करदी उसने। मैं पूछूं उसने आड़े बुला के ना, के कही है तेरे ती? ना बेटा, आड़े बुलाण की कोई जरूरत कोनी। मेरे तै कती छाती भर राखी सै, एक के तो बात ना पड़न देंदी, सिर ना हो सै। बात तो उसी गलत सै माँ, बाकी तन्ने भी अच्छी ढाल बेरा है। कहा सुनी तो मन्ने समझाणी नहीं आओगी ना, थप्पड़ चट्टू तै काम चलाऊं। मैं सासू वाली ने जान तै मार दूंगा उन्हें, लेकिन एक बात सै माँ, चौकी थाने तन्ने सुलटने पड़ेंगे। देख। बेटा, चौकी थाने आला काम ए क्यों करे है? उसने अच्छे दे दो चार गुद्दी में, आज सुधर जा। ए माँ, लुगाई का मार दिया, इसा भीत का मार दिया, मैं तो फिर पक्का तागा करूंगा उसका, देख। हाँ बेटा, पक्का तागा कर दिया, नहीं के लुगाई का मारने पड़े सै। क्यों तू मन्ने बावली बनाण लाग रहा है? तेरी मारने क्यों? कोन्या उस बुआ ने बोलने। मारने क्यों पड़े? एक टेटुआ भींचना सै। हाँ, तेरी तो हिम्मत ए कोन्या उसने बोलण की। मेरे आगे बवंडर बनाण लाग रहा सै, मैं न्यू कर दूंगा। अरे तेरा जमा ए दर्द कोनी आ गया, तेरी माँ ने सताण लाग रही वा। दर्द सै मेरे, पूरा दर्द सै माँ। फिर तू मानदी भी तो कोनी, कहण तो लाग रहा सूं, कर दूंगा काम, भींच दूं टेटुई। तू कर दे जा। सुलट तो लेगी ना? हाँ, सुलट लूंगी मैं। इस तै अच्छी रोज रोज की कैद तो एक दिन हो जाएगी, वा ठीक सै। देख लिए, कदे तेरे मेरे जमानती भी ना पावे, कदे दाल लेण खातर लाइन में लगे पावे माँ बेटा। हाँ बेटा, जो गरजा करे ना, वो बरस्या ना करे। मन्ने बेरा पाट गया तेरा, तेरी कोई हिम्मत कोनी उसने किमे बोल दे बुआ ने, झोला और भर के लाया सै, उसने खुआ खुआ के पालेगा। मन लगा गाड़ आली रोटियां तै पेट भर लिया तेरा ही माँ, तन्ने भी जेल की रोटी भाऊंगी बे। पांच रोटी में तेरा गुजारा नहीं होगा। और मैं तो जा हूँ, घालूं तसल्ली, सुलट लिए फिर तू ये, ठीक है? सही कही सै भगवान, तू कड़ै चल्या गया मन्ने छोड़ के ठोकरां में। तू आज जिंदा होंदा। बस के रह गई के चौधर धरी धराई, बेटा बहू आंसुआं में बह गए। डंकणी, आड़े न कान रख सके, हैं? घर में किमे बतलावां भी नहीं के माँ बेटा, हम तो हंसी मजाक करां थे। हाँ, हाँ, वे तो तेरे आंसुआं में दिखणे लाग रहे सैं, कितने का हंसी मजाक कर रहे सै तै। इसने किमे काम ए कोनी, बोरा सी हांडी जा घर घर झांकदी। के बात हो रही है? हैं? क्यों तू माँ के गेल पड़ रही है? ना तो किमे खांदी और ना अगली ने खाण देंदी सुख तै। ये बहू के लक्षण हो के? सुणदी ना तन्ने? सुणे है, तेरे तै बोलूं मैं। क्यों बोलूं मैं? जब मैं पूछा करती थारे ते किमे, थमने दिया जवाब मेरे ते ढंग ते? के जवाब दूं तेरे ते? जद भी तेरा किमे करण चालूं, तेरा थोपड़ा बण ज्या, मुंह ना फुला के बैठ ज्या। अरे घूमण की कही तेरे ते, जद माँ गेल्या तन्ने कळ्या कर दी। मन्ने कळ्या करी है? अरे मैं कद नाटी घूमण जाण ते? ना हाँ, तू क्या नाटै थी? मेरी आँख फूट रही है, मन्ने के दिखै है किमे, तू के करण लाग रही, के ना करण लाग रही? दिखे तो ना रहे, आँख फूट रही है, जब तो नाश हो रहा घर का। सोच समझ के काम ले ले, तो सारी बातें ना बन जा। दिखै है मन्ने। के दिखै है? अक नाश कौन करण लाग रहा है? जा तू मेरे तै ना ही खुश थी, तो मन्ने बता दे यार, मेरे मन में शांति हो जा। मैं पागल हूँ के तेरे आगे पीछे हांडूंगा? तो मन्ने कद कह दी मैं खुश कोनी? मन्ने के दिखता कोनी? अर बात में तेरी ना पाओ है। मैं कदे किसी चीज ने ना नाटी। और उस दिन जब फिल्म देखण की बात थी, तो माँ न्यू कहो थी, मेरे छोरा का फोन आया, उसकी आसंग कोनी, उसके सिर में दर्द है, मन्ने ज्यां तै नाट दी। सर में तो मेरा कदे दर्द होया ए ना करदा, तन्ने कर रख्या है यो। इब भी समझ लो कौन के कर रहा है। मेरी बात तो सुनो। के कह थी भाभी, बता। कहूँ के थी देवर, तेरा जिब तै भाई जा रहा है ना, बस मेरा तो जीणा हराम हो रहा सै। वो ना मरदा, मैं मर जांदी तो चैन पांदी। भाभी, किसी बात करे है? बड़े भाई मर गया, किमे कोन्या, के कोन्या, परिवार पूरा तेरे गेली, बोल के बात है? किन्नू, स्याणे माणस कह्या करें, बोल्या, मर जा जिनके बादशाह, रुळते फिरै वजीर। तो वाए बात सै, कुणबा अपणी जगह सै अर अपणा धणी अपणी जगह सै। भाभी, बादशाह रुळै ना रुळै, तू नू बता दे, होया के सै? होया के, नू पूछ के ना होया। घर में बहू नै कति जीणा हराम कर राख्या सै। काम की कह द्यूं तो सिर में बुड़का भरण चालै सै। अर ऊं राजी खुशी की बात कहूं तो न्यू बस पाड़न चालै सै। संतुष्टि का कोई एक भी जवाब ना देवै। अर ना टेम पर रोटी पोणी, ना टेम पर करणा खाणा। अर टींगर भी इसा गुलाम हो रह्या है, बाहर तै खाण पीण का बणा ल्यावै सै, अर रांडी रंडवे भीतर बड़ के खा ले सै, अर मैं बैठी रहूं सूं। अच्छा, या बात हो रही है। बूझो तो इस तरीके तै जो सारी बातां का समाधान कर दोगे। वा थारली बहू भी नुए बोलै सै, वा के घाट सै? हाँ ए, तू तो नू कह थी मेरी बहू तो बहुत बढ़िया सै अर बहुत सेवा करै सै, मेरे एक बोल पै भाजी आवै सै। या ए बात है, दोनों आई साची सै ना, तो इनका बाबुआं नै बुला ल्यूंगा, टोर द्यूंगा आड़े तै। कसूता जीणा हराम कर राख्या, घर नरक बणा राख्या सै। दो टुकड़े सुख तै खा लिया करदे, छोरे ना ब्याहे थे जिब। अरे तो के बेरा के बणेगी। आए बेटी शालू, ए मधु। बूझ ले, हम के झूठ बोलां हां? तो ये पूछ ल्यूंगा, ये दूध का दूध, पाणी का पाणी कर द्यूंगा। हाँ काका, के बात होगी? काका के देख रहा होगा, शर्म आओ थोड़ी घणी। आ इन बुढ़िया की दोनों एकदम ने क्यों खराब माटी कर रखी सै? हमने के खराब माटी कर दी काका, इतना छो में क्यां तै बोलो हो? आ टाइम पर नहाण खातर पाणी द्यो ना, रोटी द्यो ना, सेवा करो ना, अच्छी ढाल बोलो ना। चाचा, एक बात बताओ ना, हमने जो करया वो तो दो ही दिन करया है, अर ये इतने सालां तै करण लाग रहे म्हारे गेल भाई सेम चीज, जब हमने बुरा ना लाग्या करता के? हमने के कर दिया? दाऊ सारा सब किमे सौंप दिया, भरया घर थारे ताईं, और बता के म्हारी जान लेगी। डट जा ताई, इतनी भोली ना बणे। ताई क्यों भोली बणे सै? भोली तो तू बणे सै। इब अपणे बाबू आगे जबान खोलै नै, ज्यूकर म्हारे आगे खोल्या करै तू। चाचा, जै तमने इब भी न्यू लागे है ना, अक हम झूठ बोलां अर ये साची हैं, तो अपणे बेटा तै पूछ ल्यो नै, दूध का दूध अर पाणी का पाणी हो जाएगा। पूछ ले फिर। हाँ, पूछ ल्यूं हूँ, तसल्ली घाल ए द्यूंगा। सोनू रे, हरीश, अरे कड़ै मर गए सारे? हाँ काका। हाँ भाई, इन लुगाइयां नै समझा दिया करो भाई। हाँ? ये तो पढ़ी लिखी है, समझी समझी है ये। ये घणी बोल रहा, इनकी सेवा तो कोनी करदी। ये कोना करवाण के काम करदी। मेरी माँ नै पूछ, मेरी काकी नै पूछ, आरे लाग रहे इनका गल्ला है। चौधर का लट चाहिए ना, चौधर पर रोळा सै सारा। क्यों? अच्छा रे। हमने ऐसा के कर दिया? बेरा कोनी माँ मन्नै। हैं? अरे मन्नै फोन करया उड़ै तै, इसनै तेरे तै सारी बता दी, अर तन्नै बात पलट के मेरे तै बताई। ये तेरा मुंह भाई का ऐसा बता। इसी तो कोई बात कोन्या। झूठ ना बोलै माँ। अर चाचा, एक बार की कहाणी कोन्या या। चाचा, एक दिन की कहाणी कोन्या, रोज की कहाणी सै या तो। दोनों इस बात पर बहस करी जा हैं। अक मेरी चौधर घर में घणी है, तेरी घणी है, उस चक्कर में हम पिसां हां दोनों जणी। अर मेरी माँ के कहे तै तो आज नाश कर ले घर का, चाहे काल कर लेंदा, इसकी सुणू है। या तो आड़ै बसणी कोनी थी काका। अर ये लखण माँ के हैं, किमे कराणा था, उए कह दे या माँ, तेरे कह्या मैं चाल्या करदा। अर जै इतनी भुंडी लागै है ना ये, तो एक काम कर ल्यां, हाँ, इन्हें लेकर निकले जावां इस घर तै। ना बेटा, मैं कद कहूँ इन्हें लिकाड़ दे तो घर तै, और खुद भी लिकड़ जा। अरे घर तै लिकाड़ के तन्नै काम करे राखे सै, तन्नै चौधर चाहिए सै, फिर कर लिया सरपंची। और काकी तो फालतू मेरी माँ नै चाहिए सै, तू ही बता दे माँ। भाभी, रह ले शर्म आओ एकली। ना देवर, मैं तो न्यू सोचूं थी, अक बस मेरा ए कहणा मानी जा बेटा सारी उम्र, अर मैं अपणी हुकूमत चलाई जाऊं। तो माँ, यो कहणा प्यार तै बोलेगी तो भी तो मान्या जा है, हैं? मार कुटाई तै घणा कहणा मानूंगी मैं, ढीठ हो जांगी ना तो मैं। अरे इन्हें प्यार तै बोलेगी ना, छाती के लगा ले बेटी कह के नै, या चौधर भतेरी हो सै। और गलती मेरी भी सै, मैं भी न्यू सोच्या करती कि जीजी की ढाल नै मैं भी चौधर जमाऊं, जा म्हारी मधु के ऊपर सारी हाण चिल्लाए जाया करती। इसका तो भाई ढोल धरवाणा पड़ेगा, इसके वोट गिरवाणे पड़ेंगे गाम में। उड़ै भी कोनी पैर पड़ै। फिर ये दोनों, न्यू कही मैं सरपंच बणूं, न्यू कही मैं बणूं, जूत बाजा फिर दोबारा। बस कर बेटा, बहुत होली, माटी गेर दियो गेलड़ी बातां पर। गेर राखी है ताई, आज के बाद थम दोनों दूर दूर रहोगे, मन्नै दोनों सर मिला के बतलांदी ना पा जियो। ना, तन्नै तो मैं जांघड़ बगाऊंगा, पहले बता दी सै। अरे माँ। हाँ। चौधर की जरूरत कोनी, तेरी सेवा तो हम न्यू भी करांगे। ठीक सै बेटी। आजा भाई, क्यों बेहुदा हो है? प्यार तै ठीक ठाक रहो तो रह ले माँ, नी मन्नै तो है ना, इस घर तै लिकड़ना पड़ेगा लेके नै इसनै। ना बेटा। क्यों लिकड़ा भाई, आड़े रहिए, लिकड़ा के काम चाल जाया करते हैं। तो फिर मरणा कर रख्या सै, इसकी सुणूं, किसकी सुणूं बाबू? और बेटी बता तो मैं दोनों की मेर ल्यूं था। आगे तै किमे करै ना, उल्टा जवाब दियो। ना तो वो किमे कोनी कहै थारे तै। चाचा। ये जीभ टिकेगी, उल्टा जवाब मिलेगा नहीं ना करारा करारा।